परेशान काबर हच? कुछ नहीं, बस अइसने। बता ना, का हो गे? का बताऊं, बहुत परेशान हूँ। मतलब? जय करा पैसा लागत हों मैं, हाँ, वो पैसा मांगे हे मोर से। टेंशन का बात के, दे दिही ना। होतिस तो दे देतेंव ना, नहीं हे तभे तो टेंशन हे मोला। तोर दोस्त हरे ना, बोल दे जब होही तब दिहूँ अइसे करके। अइसने बोलत बोलत तोला अब्बड़ दिन ले लटकात रहे हूँ, अब वो दई मानो किथे। तो थनको नहीं देवत का? हव, मोर फोटो ला फेसबुक में डाल दे हे, अउ बोले हे कि अगर 15 दिन के अंदर पैसा नहीं देबे ना, तो सबके सामने मोर फोटो ला दिही अउ मोला बेनकाब करके मोला बदनाम कर दिही सब जगह। कितने कन लागत हच? ये तो 2 लाख बस लागत हों। तो लेकिन तें इतना कन पैसा ओकर कर मांगे काबर रहे हच? तोरे बर तो मांगे रहे हों, तोरे ऊपर तो खर्चा करे बर ओकर से पैसा मांगत रहे हों मैं। अब मांगत तो कैसे करूँ? तोर करा हवे का? सुन ना, मोर पास हवे, बट मैं दे नहीं सकूँ। एक काम करथन ना, ओला ना तीन पत्ती खेले के बहुत शौक हे। वो अगर ओला हमन तीन पत्ती खेले बर बोलबो ना, तो मना नहीं कर सके। तो ओला ना बुलाथन, तो ओकर से तीन पत्ती खेलवाथन, तहन ओला हरवा देबो, तो जीत जाबे। तो मोला खेले बर नहीं आवे। तो मैं सिखा दूँ ना, तोला का टेंशन हे? तभो ले हार जाबो त? अरे नहीं हारन ना, मोर दोस्त हे, मैं ओकरे पीछे बैठ जहूँ, वो तोला पूरा पत्ता बता जहूँ। तो हमन ना बस पैसा भी जीत जाबो, वो उधारी भी खतम हो जाही, कोई टेंशन भी नहीं हे, तोर पैसा भी कुछ नहीं होवय। हाँ, प्लान तो एकदम ठीक हे। ठीक हे, तो फिर ओला बुलाता हूँ। अरे मैम बैठे हैं यार। ओ मैडम जी, वो लगावे का? अउ कतना कन लगाना हे? आप मन बताओ। 10,000। ठीक है, हम लोग को जो 10,000। अउ लगावे? 50,000। 50,000? ठीक, 50,000। हाँ ठीक हे, अब शो करथन। लेडीज फर्स्ट, आप मन पहली करो। बेगी, बेगी अउ एकर बादशाह। मैं जीत गया हूँ। आज मुबारक। आज के बाद पैसा के फिकर भी मत करबे। 60,000 मोला दे देबे। इतना खुशी मैडम जी, हमू खेलथन, हमरो पत्ता देख ले। एक्का, दूसरा एक्का, अउ एकर मैं बादशाह। मोर तो 2 लाख मिल ही गे हे, अब 60,000 अउ बच गे, मोला तैं दे दे। ए बेटा, 2 लाख तो कर्जा अभी भी बरकरार हे, कब देबे तैं मोर पैसा? दे दूँ ना यार। अइसने बोलत बोलत 3 महीना हो गे। करत हूँ व्यवस्था। जल्दी से पैसा दे देबे, नहीं तो सही में एफबी फोटो रिवील कर दूँ, बम बदनामी कर दूँ। ठीक है ना भाई, कर दूँ। अउ मैडम जी, जुआ के पैसा हे, तो जल्दी से दे देबे आप। मोला काम याद आवत हे, शाम के मिलता हूँ काम के बाद। ये दे, हार गे नहीं? तोरे सेती हारे हन। मैं तो प्यार से पैसा देवत रहे हंव, तैं बोले चल तीन पत्ता खेल आते। आखिर हार गेन ना, दूध भी गए, धुना भी गए। तो मैं तो बोलत रहेंव ना, मत खेल, मत खेल, मत खेल, तो वो बढ़ा बढ़ा के लगाए, 60,000 रुपया वो लग गए। खुद गलती करके मोला बोलत हस। आज के बाद मोला शकल मत दिखाबे, आज के बाद ब्रेकअप। हाँ तो ठीक है ना, जा ना। तोला का लगथे, मैं रोहूँ गाहूँ? कुछ नहीं होवय, देखबे, मैं मस्त खुश रइहूँ। भाई, चल दिस का वो? हाँ यार, चल दिस। तो कैसे रहिस हे प्लान? अबे आनंद। हाँ भाई। सुन ना बे, मोला पैसा चाहिए रहिस हे। कतना पैसा चाहिए तोला? 20,000 चाहिए रहिस यार। साले, पहली ते पुराना तो चुका, 40,000 लगत हस, पता है तोला? वो 20 अउ मांगत हस। ठीक है ना बे, दे दहूँ। अरे यार, मोला खुद पैसा के जरूरत है बे, तेकर सेती कहात हँव मैं। तोला का जरूरत पड़ गे बे? अरे मत पूछ रे भैया, मोर नवा गर्लफ्रेंड है ना, वो रंग रंग खर्चा करवाथे मोर से। पूरा गिनती करत रहेंव ना मैं, हिसाब किताब करेंव तो पूरा 1,40,000 रुपया खर्चा हो चुके ऊपर ऊपर। अउ अभी अउ पैसा मांगत हे। काबर? भैया, अब नवा नवा शौक है, आईफोन 12 आए है, उही चाहिए मोला बोलथे। ओकरो बर पैसा खंगत मोर करा। अबे, अइसने गर्लफ्रेंड काबर रखे हस, जेन खर्चा करवाथे? अइसे वाला रखना, जेन खर्चा करे। अरे भाई, आजकल ते गर्लफ्रेंड रखबे ना, वो तोर से खर्चा करवाहीच। तो छोड़ दे ना ओला, का रखे ओकर से? अरे भाई, अब कोई भी गर्लफ्रेंड बनाहूँ, ओकर ऊपर खर्चा तो करेच ले लगही। अब एकर ऊपर 1,40 वैसे खर्चा कर चुके हूँ, नवा गर्लफ्रेंड खोजहूँ, ओकरो ऊपर खर्चा करहूँ, एकर सेती छोड़ भी तो नहीं सकूँ। औरत के चक्कर बाबू भैया, औरत के चक्कर। साले यहाँ दोस्त की इज्जत नहीं है लड़की के लिए। काय करना है बता भाई कुछ। अपन एक काम करथन, तोर गर्लफ्रेंड से ही पैसा मांगथन। मोर गर्लफ्रेंड से? हाँ। भाई, दिन में सपना मत देख। अबे जय भैया के दिमाग के तारीफ होथे। चल बता, कैसे निकलवाबे? देख, ओला बोलबे कि जय हा, मैं जय के पैसा लगत हूँ, जय मोर करा पैसा मांगत हे, तो वो कतना लगत हे के, तो देवत तो नहीं, ठीक है? तो ओला बस इतना पूछबे कि तोर करा 2 लाख रुपया हवे का? हाँ जी बोल दिस ना, तुरंत ओला बोलबे कि ते काम कर, पैसा नहीं दे सकत हस ना, तो ओकर करा सिर्फ जुआ खेल ले। जैसे वो जुआ में खेली ना, अपन हरा देबो, पैसा अंदर, जैसे पैसा मिले ब्रेकअप। अब वो जीत दिही तो? अबे कैसे जीतही? पैसा ताश हमन फंसाबो ना। मैं बांट दूँ पत्ता? भगवान, ते ओला बस इतना कॉन्फिडेंस में देबे कि मैं तोर कोती रहूँ, मैं तोर पत्ती देखूँ, मैं जय के साथ बैठूँ, ऐसे भर बोल देबे। हो सकथे। चल फिर मैं ओला अभीचे बुलात हूँ। नेकी अउ पूछ पूछ। मस्त प्लान है भाई तोर, पूरा जमात हन हमन, ठीक है? जैसे पैसा वापस, ब्रेकअप। एक नंबर है भाई। हेलो, हाँ सुन ना यामिनी, ये थोकन आबे तो एती बोर बारी कोती। एक नंबर प्लान है भाई, सांप भी मर गया, लाठी भी नहीं टूटी। चल ठीक है, तब फिर फोन लगा सब ला। बिल्कुल, बिल्कुल। चल ठीक है, ते एक काम कर, ते सब ला फोन लगा, बट्टी काट लेवा, ठीक है? मिलथन फिर शाम फुल खर्चा होना चाहिए। बिल्कुल भाई। पैसा कमी नहीं है अपन करा। पैसा आही पहले। ठीक है भाई। मस्त प्लान रहिस यार मोर। मतलब अगर जय जीतिस तबो मोर फायदा, यामिनी जीतिस तबो मोर फायदा। यही बोलते भाई, दोनों हाथ में लड्डू और सिर कढ़ाई में है। कैसे रहिस प्लान? ते मोला बुलाए काबर हस? सुन ना यार, मैं ज्ञानेश से बहुत परेशान हो गया हूँ। मैं ओकर साथ अब नहीं रहना चाहता हूँ। सच्ची? हाँ, सच्ची। सही में? हाँ, सही में। मजाक तो नहीं करत हस ना? नहीं, मजाक नहीं करत हूँ। महूँ तोला सच बताऊँ, महूँ तोला प्यार करत हूँ, पर वो ज्ञानेश मोर दोस्त, मोर भाई हरे करके मैं तोला कभी बोले नहीं हूँ बहू। तो अब का करना चाहिए और साइड करे के लिए? का करना चाहिए? क्राइम पेट्रोल के एक ठन सीरियल बनवा देथन। पर हर बात में मजाक काबर सोचथे? मैं का मजाक करत हूँ, बहुत सीरियसली बता, हटवा देथन साले ला। सीरियस हो ना यार, का करना चाहिए बता ना। अरे यार, ते टेंशन मत ले। देख, ज्ञानेन ना मोर बहुत पैसा उधारी लगत हे। एक काम करत हूँ, मैं ओला टेंशन देत हूँ कि मोर पैसा दे दे, नहीं दिही त मैं बदनाम कर दें करके, वो टेंशन में आ जाही। वो जैसे ही टेंशन में आही ना, ते हा बोल देबे कि का होही करके, और बोल देबे मैं हा पैसा मैं दे देत हूँ, मदद कर देत हूँ। मैं अगर ओला पैसा दूँ ना तो मोर से चिपक जाही वो। मैं ओला बोल देहूँ कि तोर से मोर एक बार तीन पत्ती खिलवा दे करके, तोर से ताश जैसे खिलवाही ना तो मैं तोला हरा देहूँ। जैसे ही ते हारबे, तान ओकर बाद पैसा मोर करा आ जाही, तान ते बोलबे कि तोर अभी भी उधारी बाकी रह गई, ऊपर से ते मोला 2 लाख रुपया हरवा दिएस करके बहस करबे, गुस्सा करबे, ऑटोमेटिकली झगड़ा होही, तान ते ब्रेकअप करके अलग हो जाबे। ऐसे में पैसा भी आ जाही हमर मन करा, ज्ञानेन भी हट जाही। तान ओकर बाद मैं बोल देना कि तुहर मन के झगड़ा होइस हे, तान मैं प्रपोज कर दिया, हमर मन के दोस्ती घलो रह जाही और तोरो से गुस्सा नहीं रहा है। प्लान बढ़िया है। ठीक है फिर। कई ताबड़तोड़, रास्ता के कांटा भी हट गे, हमला पैसा भी मिल गे। हाँ, ये भी ठीक है। ला मोर पैसा, फिर चल गोवा। कहाँ गोवा, कहाँ पैसा? मतलब? मतलब, अरे बेवकूफ, ज्ञानेन मोर पैसा नहीं लगत रहिस हे, मैं ज्ञानेन के पैसा लगत रहे हूँ। ऊपर से बार बार मांग के बेचारा खुदे शर्मिंदा होवे, मोला बने नहीं लगत रहिस हे। ऊपर से ते हा बार बार ओकर का पैसा मांग के होशियारी झाड़त रहे। तोला रास्ता से हटाए के लिए अउ ओकर से पैसा उधारी चुकाए के लिए, ये सब मोर प्लान रहिस हे, समझे? मैं तोर से प्यार करहूँ, हैं? मोर लिए दोस्ती इम्पोर्टेंट हे। चल निकल। ठीक है, देख लूँ दोनों झन ला। हाँ ठीक है ना, देख लेबे।